मुकाबलाम, मुकाबलाम, मुकाबलाम काई पडो छ, समाज मारो वाई जारो छ रे। मुकाबलाम, मुकाबलाम, मुकाबलाम काई पडो छ, समाज मारो वाई जारो छ। मुकाबलाम, मुकाबलाम, मुकाबलाम काई पडो छ। सेवालालेर बोल घडेन लागे। भाई वाह। स्टेजे पर बाई भिया नाचेन लागे। बोलेर छेन जको बोलरे जा रे, समाज मारो वाई जारो छ। सेवालालेर बोल घडेन लागे। स्टेजे पर बाई भिया नाचेन लागे। बोलेर छेनी जको बोलरे छ। समाज मारो वाई जारो छ रे। मुकाबलाम काई पडो छ, समाज मारो वाई जारो छ रे। वा, वा, वा। मुकाबलाम काई पडो छ, समाज मारो वाई जारो छ। काई लाभिनी ओर माई। लेणो न देणो, ठालो पुरो ठालो वालो झगडो करणो छु। बस। तो ओरे करता सेवालालेर बोल घडेन लागे, स्टेजे पर बाई भिया नाचेन लागे। मनख्या मनख्या तर ठीक छ। एकडी बाई न एकडी मनख्या, काई कर मनख्या। वा। हा, सेवालालेर बोल घडेन लागे, स्टेजे पर बाई भिया नाचेन लागे। जे बोलेर छेनी जको बोलरे छ। करण हमारे विठ्ठल शेठ समती पुनः 101 रुपया दे महाराज, धन्यवाद, धन्यवाद। करण खरे भजन तो केनी पटेनी। नाचो तमाशा पालो मनमानी। हे खरे भजन तो केनी पटेनी। नाचो तमाशा चालरो मनमानी। सारी भूतेरो बाजार भरोसा। योगानंद बापू कर रे तळमळ। वा वा। कलियुगेम काई नजरो कलोळ। बापू घडी घडी समजन केरो सा। खरे भजन केनी पटेनी, नाच तमाशा चालरो मनमानी, सारी भूतेरो बाजार भरोस। हा। कारण जगाचे कल्याण संताची उभती, तहे कष्टविधी परोपकारी। अरे साधू संत बार बार समजान केरे छ, नका जाऊ आडवाटा, पाय मोडतील काटा। संत वाट वतागे, वो वाटेन चाला। मार्ग देव दावूनी गेले, दयानिधी संत ते। तेणेचि मार्गे चालू जाता, न पडे गुंता कोठे काही. जे संत वाट वतागे, वो वाटेन चालो, कुणसी वाटेर अडचण आयेनी। कारण योगानंद बापू कर तळमळ, कलियुगेम काई मचरो कल्होळ। कल्होळ। बापू घडी घडी समजान केरो छ। केरो, केरो। पण समाज सांभळे सांभळेनी। कारण ईश्वरसिंग बापू सुद्धा को। हो। संत ईश्वर बापू केना चले गो। बापू केन चलेगो, सत ज्ञानेरी वाट बतागो, पण लबाड धापन खारो छ कलियुगेर माई। हा, काही दन तो असो हांगोळो चालो। चालो, चालो। जे आछे भजन बोलेवाळ छ, वोंदूर नंगारान जळाय लागे। हाव। हाव। या तो आव जाव कतो एक कोण जाळे ते घरे। आ बापू, आता चारी पाची गामेर आव जाय वाटत कोनी, पण आपले साम छेचा। छेनी एवढी। छेनी, छेनी, छेनी। आपले जिंतूर ते वर, हा, एवढी जालना औरंगाबाद लोक छेचा। एवढी छेचा। हा। कारण की ई परिसर बापूरो छ। हा, एवढी ऐकत। हा, याता आरबादी आता एक शब्द वरपर जमेनी। हा। आणि बापू तो चलेगो, पण आजी बापू एक बेठो छ। छ। कनच बेठो छ? हावा। आग्नेरी ज्योत छ। हा। विचार करेन जमेनी। कारण आछे वात खर संतेरी वाट, संत वाट बतागे, पण लबाड धापन खारो छ। वा, वा। कारण आजी संत ज्ञानेश्वर तुकाराम, वो संतेरी वात लेलो ध्यानेम, साधु संत जता जता न केरेच। केरेच, केरेच। कारण हाव। कतरा को समजान केळू समाजेन। मानेनी कोई खरी वातेन। बाबा। कवी प्रदीप भजन गारो छ। कतरा को समजान केळू समाजेन। ए मानेनी कोई खरी वातेन। कवी प्रदीप भजन गारो छ। हो, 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 हो। कारण ये भजनेती जीवनेर उद्धार वेवाळो छेनी। छेनी। अरे संत के, साचे को तो कोई न माने, झूठा जग पतियाए। वाह, वाह। गोरस ले घर घर फिरे, मदिरा बैठ बिकाए। वाह। हा, दारू जागे बेठन वकच। हावनी। दही, दूध, घी, हाव, येन गली गली वेचन जाऊ लागच। कारण हा, शेवट एक भजन बोलला। बोल। देह काळेरो धन कुबेरेरो। मत कर मनक्या तारो मारो। ई जीवडा चार दनेरो रे। मत कर मनक्या। शास्त्रेम लखागे, गर्व किदे जर गर्व कोनी चालो। अरे, पृथ्वी भार सोनो दी मनक्या कन जादा र। एक हेतो रावणे कन, एक हेतो भगवाने कन। हाव। रावणेर लंका बळगी, भगवानेर समुद्रेम डुबगी। वोनूर कोनी चालो। सिकंदर जे पूरे पृथ्वी भार राज करेवाळो होतो तो वरो सुद्धा कोनी चालो। वा, वा, वा। कारण लंकारो रावण किदो मनमानी, वात सांभळ जातो, सीतान जर होटो दे देतो, कशी होतो अतरा बोल नका मुका। वा। सांभळेनी, सांभळेनी कारण नुकसान वेजावच करतानी। हा। दुर्योधन दुशासन किदे मनमानी। स्वतः हाते कराई देहाणी। भाई वा। वैरी भागो भाई भाई रो। मत कर मन। कधी करले ते हाणी। वा। जर समजा पाची पांडव पाचच गाम मांगरे ते। शाबास। जर देद तो सारी कुळेर सत्यानाश कोनी वेतो, कोई मरते कोनी। हा। कारण दुर्योधन दुशासन किदे मनमानी, स्वतःरे हातेती करले ते हाणी। वा, वा। वैरी बणगो भाई भाईरो। हा। तुका म्हणे धन धनासाठी घेती प्राण। हाव रे। धने करता भाई भाई माई लढाई वेगी। लढाई वेगी। धुमाकूळ मचगो। हा। पच। हाव। अरे मत कर मनख्या तू मनमानी। ए भाई। नाम करजो रे आछो रे पाणी। वा, वा। दास प्रदीप भजने मा केरो। हो, हो, हो। कारण आवडा आवडा राजा महाराजा वेन चलेगे। चलेगे। तो वंदूर कोनी चालो। तम करा जाळेचो। हम। हा। टाइम हे बघ। साहेब, बंद कर देणे अब। कोण साजी? भाई भेद। भाई भेनेरो। चालेल भिया। आपण कुत्ता। हा। तो रक्षाबंधन आबज गोष्टी पुरे करता। बोल, बोल। एक भजन बोलता। हा। कारण हा? भेन भाईन कच। काय? वीरा तारे घर पामणी आयु रे। वीरा तारे घर पामणी आयु रे। मत वेस तू रूठोई बंधन। अतूट प्रेमेरो नातोई बंधन, अतूट प्रेमेरो नातोई बंधन, अतूट प्रेमेरो नातो। वीरा तारे घर पामणी आयु रे, वीरा तारे घर पामणी आयु रे, मत वेस तू रूठोई बंधन। अतूट प्रेमेरो नातोई बंधन, अतूट प्रेमेरो नातो। हो, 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 हो। आवाज काही साथ देरो कोनी, कारण की सारखे प्रोग्राम चालू छ आणि नींद छे सा। 4-5 दन वेगे, नींद छे, सारखो कार्यक्रम चालू छ। कारण वा। भेन कच। हा, वीरा तारे घर वा। पामणी आयु रे। मत वेस तू रूठोई बंधन, अतूट प्रेमेरो नातो। ई बंधन। वा, वा, वा। अतूट प्रेमेरो नातो। शाबास। आवाज झाली छेनी ना? कारण, हा, मत भुलेस वीरा लाडली भेनेर। हा, ओ, सण तेवार वीरा करले ध्यान। दौडी दौडी आयु वीरा राखी बांधेन। राखी बांधेन वजी तोन बोलेन। मत भूले सवीरा लाडली भेनेन, सण तेवार वीरा करले ध्यान। वा, वा, वा। दौडी दौडी आयु वीरा राखी बांधेन, राखी बांधेन वजी तोन बोलेना। प्रेमेती बोलले समीटो। वा। ई बंधन। अतूट प्रेमेरो नातो ई बंधन। अतूट प्रेमेरो नातो ई बंधन। अतूट प्रेमेरो नातो। वीरा मन तार काही चांदी सोनो लागेनी, तार माडी हवेली लागेनी, मन घरेम हिस्सो लागेनी। फक्त प्रेमेरो बोल बोल माती। वा, वा। चायनी वीरा मन धन दौलत, राखी बांधेन मांगू छु हात। हो। मत छोडे सवीरा मारो साथ। अतरीज आशा वीरा छ तारे हात। प्रेमेती बोलाले समीटो, प्रेमेती बोलाले समीटो, ई बंधन। अतूट प्रेमेरो नातो ई बंधन, अतूट प्रेमेरो नातो ई बंधन, अतूट प्रेमेरो नातो। चायनी वीरा मन धन दौलत। वा, वा। राखी बांधेन वीरा मांगू छु हात। शाबास। मत छोडे सवीरा मारो साथ। अतरीज आशा वीरा छ तारे हात। प्रेमेती बोलाले समीटो ई बंधन। अतूट प्रेमेरो नातो ई बंधन। अतूट प्रेमेरो नातो ई बंधन। अतूट प्रेमेरो नातो। चले जे दन वीरा हरद आवा। ध्यान करन मन मारो रोवा। आसे दन वीरा पुन्हा कोनी आवा। वा, वा। कवी प्रदीप ई भजन गावा। वा, वा। फरन देखला जरा होटो, फरन देखला तू होटो, ई बंधन। अतूट प्रेमेरो नातो ई बंधन, अतूट प्रेमेरो नातो ई बंधन, अतूट प्रेमेरो नातो। चले गे जे दन वीरा हरद आवा, ध्यान करन मन मारो रोवा। वा, वा। आसे दन वीरा पुन्हा कोनी आवा, कवी प्रदीप ई भजनेम गावा। भजन गावा। हे वीरा, ओ बचपनेर दन चले गे, ओसे दन मांगे तो मळेनी। मळेनी। हा। हा। कारण भाई भेनेन करवाळा कच। हा रे। आणि ये भजने बार, हा, हमारे विठ्ठल शेठ, ओन समती पुन्हा 501 रुपया दे मावच। दिने, दिने। धन्यवाद, धन्यवाद। कारण तू मारो याडीन बाप, बेटी छू तारे भरोसे। वीरा मन दे दे रे। वीरा मन दे दे रे आधार। वा, वा, वा। तारे बिना खोटो संसार। वा। चायनी मोभी रे। वा, वा, वा। धन दौलत तारी मना। वा। राखीरी आशा छ मना। वा, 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 वा। मत दुखा भेनेरो मना। भेनेरो मना। वा। राखी बांधे सारू तोन आया तारी भेन रे, मीठो बोल वोन रे, दे देस प्रेम रे, लाखेरी दुवाई तोन दिया तारी भेन रे। वा, वा, वा। मो भी विरेणा हो भी आंगणा, चायेनी वीरा धन दौलत तारी मन, राखीरी आशा छ मन। कर आवाज काही साथ देरो कोनी, आप अतरा बोलतानी बंद करा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बस। आवाज कोण चालू? बस। गजर तो जोरेन कर। एक भजन, एक लास्ट, लास्ट भजन। हा, काई रेगो? ईश्वर सिंग बाबू केमेलो भजनेम, ऊ भजन बोलालो छू, फक्त चाल संगीत बोलालो छू। हा, बोल। काई मांगू देवा तारे कनेती, काई मांगू देवा तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया। थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। काई मांगू देव तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया। थोडा दनेरो जीवन रे, थोडा दनेरो जीवन रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। हा, घर छेनी, दार छेनी, अंबर छेनी काया रे। घर छेनी, दार छेनी, अंबर छेनी काया रे, अंबर छेनी काया रे भाया, थोडा दनेरो जीवन रे। काई मांगू हरी तारे कनेती, थोडा दनेरो जीवन रे। गुरु ईश्वर सिंग दान मांगो। वाह। गुरु ईश्वर सिंग दान मांगो, जन्म मरण चुकायो रे, जन्म मरण चुकायो रे भाया, थोडा दनेरो। हो, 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 हो। शॉर्टकट डायरेक्ट ठीक बोल देणं शेवटेर, कारण की पाणी आय लागो। बंद करा। जगद्गुरु सेवालाल महाराज।